जय जोहार संगवारी हो, आप सब्बो झन के हमर दूसरा वाला यूट्यूब चैनल में फिर से स्वागत हवय। आज मैं एक ठन चैलेंज ले हवं, जेमा मैं हमर अभी 10 मई के आरसीबी वर्सेस एमआई के मैच हे ना, ओमा का मैं विराट कोहली के दर्शन कर सकता हूँ, का वो विराट कोहली से मिल सकता हूँ करके। त इही बर मैं खड़े हवं, ये दे शहीद वीर नारायण सिंह इंटरनेशनल स्टेडियम में, जिहां होवत हवय एमआई वर्सेस आरसीबी के मैच। बाकी अभी आ हवन, उनकर मन के प्रैक्टिस सेशन चलत हवय, देखथन का मिल पाथन कि नहीं करके। आप मन वीडियो में पूरा बने रहू, का विराट कोहली हमन ला दिखही कि नहीं करके, ठीक है। फिलहाल मैं हमर टूरी संगवारी आयन कुछ काम से ओती गे रहे हवन, ओकर बाद एती आ हवन। तोला का लगथे हमर टूरी संगवारी कि विराट कोहली हमन ला एक झलक दे पाही, दिख सकथे कि नहीं? अब माता रानी भरोसा, का पता, फिर भी एक राउंड मार के देखथन, का पता। काश मिल जातिस, बाकी देखथन दादा, बाकी बहुत मुश्किल है दादा, मतलब बहुते ज्यादा मुश्किल है। मोला भी हमर टूरी संगवारी असन बहुत मुश्किल लागत रहिस विराट कोहली अउ बाकी खिलाड़ी मन ला एक नजर देखे बर, काबर कि यहाँ की सिक्योरिटी जो है काफी टाइट रहिस हवय। बाकी आज हमर मन के किस्मत में कुछ अउ लिखाय रहिस शायद तक। अउ हमर रायपुर के आदमी मन अतना जबरदस्त जबरदस्त है कि यहाँ पोस्टर मन ला फाड़ तको दे हवय। बड़े खतरनाक लोग हैं। या फाड़े गे हे जानबूझ के, मोला नहीं पता, बाकी फाड़ दे गे हवय। ए, झांक मत, तोर पर केस होही। चल एती। मैं तो डर गई। बाकी हमन ह पूरा कोशिश करबो कि आप मन ला या मैं खुद अपन विराट कोहली मतलब एक बार दर्शन कराऊं जरूर। मोला बहुत इच्छा है, मतलब सुबह से मैं धक्का लगर भात भी नहीं खाऊं, धक्का लगर आ हूं। अउ पता नहीं गेट नंबर 7 मेरा काबर भीड़ हवय, बाकी काफी ज्यादा भीड़ हवय, आप मन देख सकते हो। असली में तो हमर मन के उम्मीद के किरण ह तब जगथे जब हमन ह गेट नंबर 7 में पहुंचथन। एकर मतलब ये नहीं कि हमन ह गेट नंबर 7 से एंट्री लेने वाला हन या अउ कुछ। अभी एक ठन बहुत बड़े खुशी की बात है कि हमन ह विराट कोहली ल देखे के मौका मिल सकत है, काबर कि ना अभी प्रैक्टिस जो है ना अंदर में चलत हवय एमआई अउ आरसीबी के। अभी मतलब आधा घंटा हो गया उनकर प्रैक्टिस ह, जस्ट ओमन ह निकलने वाला है आधा घंटा बाद, त हमन ला मौका बन सकथे कि हमन ह देख सकथन। भैया बताए थे ऐसे। हाँ, एक झन भैया अगर पूछे, कि चलो। ओमन 7 नंबर में भी फालतू खड़े हैं, जो भी निकली सब 13, 12 में ही निकल सकते हैं। संगवारी हो, अभी हमर आगू में ना विराट कोहली, मैं आप मन ला देखात हूँ विराट कोहली। ये देखो, ये देखो। कैसा लगा मेरा मजाक? सामने से तो अभी नहीं दिखत, फिलहाल इही जगह ला पोस्टर ला ही देख लेथन। देखो विराट कोहली ये हरे। अभी हमन ला आरसीबी के कोई प्लेयर तो नहीं दिखे, बाकी आरसीबी के जो बस हवय ना, वो दिख गे पूरा लाल लाल वाला। मैं आप मन ला देखात हूँ आरसीबी के बस ला। मतलब जो बस दिखत हवय ना, वो आरसीबी के बस हरे। अंदर में ऐसे सिक्योरिटी हवय जो हमन ला अंदर नहीं जावन देवत हे, ओकर वजह से हमन नहीं देख पावन। ऐसे बाहर ला झांक झांक के देखत। बहुत अच्छा बात होही अगर हमन ला दिख जाही त। हमन ला एक झन भैया बताइस, मेरे कोई काम के नहीं है, मेरे बिन फालतू रुके हवय, सब ए डहान ले आही ऐसे के, तब हमन ए डहान आए ना, सही में हमन ला बस दिखत, मतलब। अउ सामने में खड़े आरसीबी के बस ला देख के मोला ऐसे लगत रहिस कि मोर सपना पूरा होने वाला विराट कोहली ला देखे के। विराट कोहली ला खुद आँखी में देखे बर अउ बाकी खिलाड़ी मन ला अपन आँखी में देखे बर अउ संगे संग आप मन ला भी दिखाए बर मैं का का करे हंव तेला आप मन ह खुद देखो। पर्दा वर्दा में चघ गे रहे हंव, मोर संग में हमर टूरी संगवारी ह घलो चघ गे रहिस हवय। मैं आप मन ला कसम से बतात हंव ना, जैसे जैसे टाइम बढ़त जात ना, वैसने मतलब एक्साइटमेंट जो है ना एकदम बढ़ते जावत हवय कि पता नहीं देखे के मौका मिलही कि नहीं। बाकी I will try, मतलब मैं पूरा कोशिश करहूँ कि दिखाए मोला अउ मैं भी आप मन ला दिखाए के कोशिश करहूँ। अभी एक झन पुलिस वाला भैया ला हमन पूछे हवन, त वो बतावत हे कि 6:30 बजे जो है ना प्रैक्टिस स्टार्ट करे रहिस हवय। अभी 7:30 बजे इंकर मन के प्रैक्टिस जो है आरसीबी वाला खतम हो जाही, ओकर बाद निकलही, तब हमन ला देखे के मौका मिल सकथे, काबर कि बस हमर जस्ट आगू में हवय। भीड़ हवय, आदमी मन आए बर एकदम देखे बर एक्साइटेड हवय। अउ अतना तीर में आए के बाद हमर मन के सपना तो तब टूट जाथे जब हमर मन के संग में ये हो जाथे। अभी जतना जनता गेट के बाहर में खड़ा रहिस ना, सब झन ला खेदार दे। सिक्योरिटी गार्ड सब ला खेदार दे। अतना तीर में आए के बाद तो हार माने के तो सवाल ही नहीं पैदा होवत रहिस मोर मन में। तेकरे सेती मैं अउ हमर टूरी संगवारी ह ये कदम उठाथन। अभी जे जगह से हमन ला सिक्योरिटी गार्ड खेदे रहिस हवय, फेर हमन उही जगह जाथन नकटा बेसरम असन, काबर देखना है मतलब। हाँ। ये हुई ना बात। 1 बजे के भात खाओं, अभी ना 7 बज गे, फिर भी मोला मतलब बहुत जोर से भूख लागत हे, बाकी मैं कुछ खाए नहीं हूँ, बस देखना है, मतलब देखने वाला। यहू नहीं खाए मोर संग में। अउ मौसम के ऐसे खराब होवई अउ आंधी तूफान के अवई ला देख के ऐसे लगत रहिस कि आज भगवान मन ह घलो हमर मन के परीक्षा लेवत हवय। अउ मैं ह इसने एकर सेती कहत हूँ, काबर के बीच में अतना पानी गिरई गिरे हवय कि अच्छा अच्छा आदमी मन ह हार मान के अपन अपन घर घलो चल दे रहिस हवय। बाकी मैं अउ हमर टूरी संगवारी ह देखना है, मतलब देखना है करके पानी में भीगत भीगत घलो इही मेरा खड़े रहेन। अउ हमर मन के संग में कई झन पब्लिक मन ह घलो खड़ा रहिस हवय। अभी आप मन देख सकत हो, मैं पानी में भींगत भींगत खड़े हवं अउ हमर टूरी संगवारी घलो पानी में भींगत मोर संग में बिचारी ह। लेकिन एक ठोक ये नहीं कि हमन एकदम क्रेज है, ऐसी बात नहीं है कि हमन एकदम पागल हो गए, नहीं, नहीं, बस मजा आवत हमन। देखना है, मतलब देखना है। माँ बाप मन जानी त मारही। अच्छा। लगथे आवत अभी, अभी आवत। ओ दे। चल ना भाई, इतना रिस्क बनथे। यहीं रहना बेटा, कुछ नहीं है। चाचा उधर चलते हैं। नहीं, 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 यहीं आएंगे ना, यहीं आएंगे। यही पास से विराट कोहली मन अभी अंदर चघही, आप मन देखू। मोर माँ खतरा बढ़ के दादा। अभी जो सामने में आप मन ला बहन दिखत हे, बिलासपुर से आए भाई देखे बर। अरे बाप रे। मोर ख्याल से जे हिसाब से शोर अभी होइस हवय ना आगे में, ओ हिसाब से ऐसे लगत कि विराट कोहली मन जस्ट आ गे हवय। देखथन कौन कौन खिलाड़ी हे। भुवनेश्वर कुमार खिलाड़ी मन ही जा संगवारी हो, आप मन देख सकत हव। अब वो पल आने वाला है जेकर बर मैं हा यहाँ पानी म भीगत भीगत तपस्या करत हव अउ मोर संग म हमर टूरी संगवारी घलो तपस्या करत रहिस हवय। अउ हमन ह कभू नहीं सोचे रहेन कि हमर मन के जो तपस्या फल हवय कुछ ऐसे निकलही कि हमन जे बड़े बड़े खिलाड़ी मन ला मात्र टीवी अउ अपन मोबाइल में देखत रहेन, ओला अपन ये वाला आँखी में देखबो। तो चलो आप मन भी देखो कि हमन ह कौन कौन से खिलाड़ी मन ला अपन आँखी में देखे हन। आइए देखते हैं। एक कुणाल पांड्या, नहीं, वेंकटेश अय्यर, वेंकटेश अय्यर। ये स्वप्निल सिंह। स्वप्निल सिंह। स्वप्निल बाबू, राम राम। सुयाश शर्मा। नहीं। नहीं, वो श्रेयस अय्यर। अरे रसिकदार सलाम। रसिकदार सलाम। इधर। रोमारियो, रोमारियो शेफर्ड। रोमारियो, जोर से मारियो। सामने से देखे के मौका मिला, देखो, जेकब बेथल ला। कैसन गोरिया हे। एंड टिम डेविड, देखो भाई, टिम डेविड, सामने में आप मन के Tim David, Tim David, Tim David, David. क्या बोला तूने? डेविड। कार्तिक, दिनेश कार्तिक भैया। सुयश, सुयश शर्मा। देखथन ना, मतलब विराट कोहली दिखथे कि नहीं करके। अरे जितेश। जितेश शर्मा पाटीदार। हेलो, हेलो। या सब प्लेयर मतलब निकलत हवय। सबसे ज्यादा आप दिखोगे वीडियो में। हाँ, हाँ, तो नंबर आप मन देख सकत हो, हमर सामने से बस जावत हवय। भैया धन्यवाद, ये जगह खड़ा होए बर दे। ये तो हमन विराट कोहली देखत रहे। अरे देख, मोर पीछू बस जाथे। हर झन के नसीब में नहीं रहिस हे, बाकी झन मन देख रहे हैं, हम खड़े रहिस बाहर में, बाकी हमन ला मिल गे नसीब में माता रानी। बाकी एक चीज बता, ए माइक, बाकी एक चीज बतात हूँ आप, मतलब मैं एक्सपेक्ट नहीं करे रहे हूँ कि इतना कन खिलाड़ी मतलब देखे के मौका मिलही। बाकी मैं देखे हूँ, काफी खुश हो गया। बस विराट कोहली सर बाचे देखे बर, पानी गिरत हवे, घर जात हन। चलो, ऐसे बिल्कुल भी नहीं होइस कि हमन ला विराट कोहली सर ला देखे के मौका नहीं मिलिस हे। एक जगह आप मन ला मैं गाड़ी सीन ला देखावत हूँ, आप मन ये सीन ला देखो, यही जगह कुछ मतलब सिक्योरिटी गार्ड मन हमन ला ये बताइस हवय कि जो विराट कोहली ना व्हाइट कलर के कार मन ला इनोवा में बैठ के गिस हवय, अउ हमन ह उतना टाइम ध्यान नहीं दे पाएन कि ओमा विराट कोहली सर जावत हे करके। बाकी कोई बात नहीं, हमन इतना अच्छा कोशिश करे हन, ये कोशिश अउ जो मजा रहिस ना, हमन ला काफी ज्यादा मजा आइस हवय पानी में भीगत भीगत। अगर आप मन ला भी थोक बहुत भी बने लागिस होही त हमर कोशिश की वजह से लाइक कर दू अउ सब्सक्राइब के बटन ला जोरदार हुदेन दू, हमन नवा यूट्यूब चैनल हे तेकर वजह से। अउ कमेंट करके जरूर बताओ कि आपके फेवरेट कोन हरय। मिलथन दूसरे वीडियो में, तब तक।